तब ये आश्रम जेन हे नहीं, ये आश्रम में चार आश्रम बताए गए हे, चारों आश्रम में सर्वश्रेष्ठ आश्रम जेन हे ना, वो गृहस्थ आश्रम हे। अब ये गृहस्थ आश्रम से ही हमला संस्कार मिलथे, हमर लोग लइका ल भी संस्कार मिलथे। अगर विचार करके देखन कि अगर हमर लोग लइका ल संस्कार नहीं मिलही ना, तो वो लोग लइका उत्पाती हो जाथे, होथे कि नहीं होय? संस्कार अगर ना मिले तो विचार करके देखन ना भाई, वो लइका अगर संस्कारवान नहीं हे नहीं, तो घर में माँ बाप की इज्जत नहीं रखे, घर में कतरो धन दौलत बनाए हस ना, ओकरो इज्जत नहीं रखे। रखही का? एकरे पर से सर्वश्रेष्ठ का बताए गे, फर्स्ट बताए गे हे, कोई संत कहे हे एकरे पर से। बंगला दीजिएगा, फिर कार दीजिएगा, बंगला दीजिएगा, फिर कार दीजिएगा, पहले अपने बच्चों को संस्कार दीजिएगा, पहले अपने बच्चों को संस्कार दीजिएगा। बंगला दीजिएगा, फिर कार दीजिएगा, बंगला दीजिएगा, फिर कार दीजिएगा, पहले अपने बच्चों को संस्कार दीजिएगा, पहले अपने बच्चों को संस्कार दीजिएगा, पहले अपने बच्चों को संस्कार दीजिएगा। सब चीज देना, लेकिन सर्वश्रेष्ठ का देना हे, तो ओमे संस्कार। जब तक अगर संस्कार नहीं हे नहीं, तब तक सब चीज व्यर्थ हे। तो ये आश्रम में हमला यही सिखत हे, संत मन भी कथे हमला मिलथे नहीं जी, तो ये गृहस्थ आश्रम से ही सब चीज मिलथे हमला। अगर हम संत बन गेन, ऋषि बन गेन, तो भिक्षा मांगे ल जाबो ते काकर घर में जाबो बता? ये गृहस्थ आश्रम में ही जाबो, जाबो कि नहीं जान? तो ये गृहस्थ आश्रम से ही हमला भिक्षा प्रदान होथे, इंकरे घर से ही हमला पेट भरे बर अन्न प्राप्त होथे, हमला जेन वस्त्र धारण करथन ना, तो ये गृहस्थ आश्रम से ही प्रदान होथे। संत मन कथे, भैया, ये हमर ऋषि आश्रम भी फेल हे, सर्वश्रेष्ठ हे ना, तो ये कौन सा आश्रम हे? ये गृहस्थ आश्रम हे, ये गृहस्थ आश्रम हे। यहीं से हमला सब चीज प्राप्त होथे। भक्ति अगर संत हमला प्राप्त होथे नहीं, तो ये गृहस्थ आश्रम से ही प्राप्त होथे। अगर माँ बाप अपन बच्चा ला अपन कोरा से उतार के जब तक हमर आश्रम तक नहीं पहुंचाही, तब तक के हमला संत प्राप्त हो सकथे का? होही? नहीं हो सके। संत मन कथे, यही गृहस्थ आश्रम से ही हमला सब चीज प्राप्त होथे। ये मन कथे संत मन सर्वश्रेष्ठ आश्रम हे, तो ये गृहस्थ आश्रम हे। आज भगवान राम और लक्ष्मण के बीच में प्रवसन पर्वत में चर्चा होवत हे, भाई लक्ष्मण, आज ये सब चीज जेन हे, ये भक्ति से प्राप्त होथे। आज लेकिन हमर सखा, सखा जेन सुग्रीव हे, मित्र बदथे नहीं, त वो दिन प्रतिज्ञा लेथे, कथे कि ए मित्र, जेन दिन मोर बुरा वक्त होही, वो दिन मैं तोला साथ देहूं। अउ जे दिन मोर बुरा वक्त आही, वो दिन ते मोला साथ देबे मित्र, कहिके इंकर मन के बीच में वचनबद्ध रथे। आज भगवान राम लक्ष्मण ल कथे, ये शरद ऋतु आगे भाई, ये शरद ऋतु आगे, पर आज मोर सखा सुग्रीव जेन हे नहीं, ये सुग्रीव ला अभी तक के पता नहीं हे, ये भोग विलास में व्यस्त हे। पर मोर मन कथे, जेन बान से मैं बाली ला मारे हंव, जेन बान से मैं बाली ला मारे हंव, वो बान आज भी मोर करा हे लक्ष्मण, आज भी बान मोर करा हे। मैं चाहंव त अइसे लगत हे मोर गुस्सा कि जाके मैं सुग्रीव ला मार देतेंव का अइसे, सुग्रीव ला मार देतेंव का अइसे कथे। वास्तव में विचार करके देखन, वास्तव विचार करके देखन, जेन आदमी हा काकरो भलाई करे हे, ओकर भलाई ल भुला गे, त ओला का कबो ओला मन हे? आलसी कबो नहीं, आलसी हरे नहीं। आलसी आदमी हे सुग्रीव हा, जे अपन मित्र के काम करे बर अपन आप ला सुस्त साबित करत हे, वो सुस्त साबित करत हे। एती भगवान राम लक्ष्मण ला बतात हे, अइसने सुस्तहा मन के बात ला एक ठन बतात हों। एक झन राजा किहिस कि हमर नगर में कतिक आलसी आदमी हे, ये आलसी आदमी मन के पता लगा के देखो जी किहिस। ओकर मंत्री ल कथे, "ए रे मंत्री, एती आ, ये हमर नगर में कतिक आलसी आदमी हे, ये आदमी मन के सब पता लगाव," किहिस। मंत्री जब घूमिस नहीं, तो नगर नगर में जाके देखिस, तो बड़ झन आलसी आदमी निकलिस, बहुत झन आलसी आदमी निकलिस। आलसी आदमी ल एक ठो कमरा में सब ल रख दो किहिस। एक कमरा में सब आलसी आदमी ला कुटिया बना रहिन, कथे बांस के, जइसे हमर डहा पत्ता वत्ता झील वील छीन के डारा वारा ल छाथे नहीं, तइसे कुटिया बना के, एक बाउंड्री बना के सब ला डाल दिन कथे। अउ सबके खाना पीना के व्यवस्था ला करिन कथे। आलसी मन खाय कथे, बने बने राजा महाराज खाय ला देवत हे जी, बने बने रहे ल देवत हे जी, बढ़िया आराम से सोवत हन जी, अइसे कहे कथे। अउ जतका आलसी नहीं, त वो में राजा महाराज कर मंत्री जइसे किहिस कथे, महाराज, मैं नगर में जतिक आसपास के आलसी रिहिस हे नहीं, वो सब ला सकेल के लान दे हंव। कतिक आलसी हे? 100-150 से आगे होही महाराज कथे। अरे इतना आलसी, काम करने वाला कम हे जी कथे। हव महाराज, इहां तो 100-150 से आगे होही, पर कम नहीं हे। महाराज कथे, राजा महाराज हा, ये आलसी नहीं हो सकते, इसका थोड़ा से और मंथन करो। जइसे कि हम दूध ला चुरोथन, चुरोय के बाद दही बनाथन, दही बनाय के बाद मही बनाथन, मही बनाय के बाद का निकलथे? वो में घी, घी निकलथे। तो घी ल भी स्वाद से खाथन, तो असली ओकर जो निकलथे वो का हरे? घी। राजा महाराज कथे, एकर असली जेन आलसी हे ओला तुम प्रस्तुत करो कथे, ओला लाओ। अब मंत्री कथे, त कइसे हमन खोजबो महाराज? जतिक झन ला हम देखथन ते सब आलसी च कथे मन हा। ये ओरिजिनल आलसी नहीं है, इनका व्यवस्था करो, ओरिजिनल आलसी को सामने में लाओ। जतिक हे मंत्री मन जइन कथे, अब कइसे करना? अब ओरिजिनल आलसी ल पकड़ना हे तो कइसे पकड़बो? एक काम करथन, ये जतिक हमन बांस के झील झकुरा ल धर के बनाए हन बाउंड्री, ये बाउंड्री के आजू बाजू सब्बो डहा आगी लगा देथन। देखथन कतिक आलसी इहां हे अउ कतिक नहीं हे। ये मन का करिन कथे, मंत्री मन जइन आगी लगा दिन। आगी लगाइन नहीं, तब जतिक अच्छा आलसी रिहिन नहीं, थोड़ा सा कमजोर आलसी, ते मन भागे बर लगिन कथे, अरे आग लग गे, भगो, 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 भगो। दू झन बच गे कथे ओरिजिनल आलसी, दू झन बच गे ओरिजिनल आलसी। वो आलसी किहिस कथे, सब आलसी भगा गे। एक झन आलसी किहिस कथे, अरे मोला बीड़ी पीना हे, बीड़ी पीना हे, जाके आगी लान, अइसे किहिस कथे। आगी जलत हे, आगी जलत हे ती। वो कथे, दूसरा आलसी किहिस कथे, अरे आगी लाने का क्या जरूरत है जी, आगी तो हमारे पास चल कर आ रहा है, किहिस कथे। महाराज किहिस कथे, ये है ओरिजिनल आलसी, यही है, यही असली आलसी है। हाँ, यही, इसी को पकड़ने के लिए बोला था जी, ये जो है असली आलसी यही है। महाराज किहिस कथे, दो ही आलसी मिले, देखो नगर में ये दो आलसी है, बाकी खाने वाले आलसी थे किहिस। अइसे आज सुग्रीव महाराज ला भगवान राम कथे, सब काम काज ला छोड़ के, ऐसो आराम में मोर काम ला छोड़ देही लक्ष्मण, आज मैं ये सुग्रीव ला नहीं छोड़ों। काबर जतिक दिन के ओला समय दे रहेंव, वो समय व्यतीत होल जात हे। सीता के पता नी लगे हे लक्ष्मण। त लक्ष्मण किहिस कथे, भैया, आज मैं तोला गुस्सा में देखत हंव, आज तक के तोला गुस्सा में मैं देखे नी रहेंव, आज तक तोला गुस्सा में देखे नी रहेंव भैया, इतना गुस्सा। तब ये गुस्सा ला कब यूज करबे भैया किहिस, ये गुस्सा कब काम आही? प्रभु राम जी कथे, लक्ष्मण, ये गुस्सा ला काली मैं भेजहूं कथे। लक्ष्मण जी कथे, गुस्सा भैया, तत्काल के गुस्सा होथे। अगर तोला गुस्सा करे ल नहीं आय ना, त वो गुस्सा ला मोर से सीख। ये गुस्सा करे के तरीका मोर से सीख। ये गुस्सा के मैं हा प्रोफेसर हंव किहिस। हाँ, एकर बारे में मैं जानथों गुस्सा कइसे करना हे। प्रभु राम कथे, ना लक्ष्मण ना, सुग्रीव मोर सखा हरे, अउ ये सखा ला वइसे नी लाना हे लक्ष्मण, तोला सिर्फ एक ठो नाटक बतात रहे हंव। बोले लखन सिया रामचंद्र की जय।